जय जोहार संगवारी, आज बनाबो सुखरी चेंच भाजी के साग। जस चेंच भाजी, जस चेंच। भाजी, जस चेंच। डबके का समाला ले डरे, जेहन चनाए वाला पताल, ठार ठार मिर्चा, सोसाइटी वाला चाउर, जल्दी जल्दी बउर। त अइसे करके भलक ले पानी डाल के चाउर म रगड़ रगड़ के धो के चरहुन निकाल डाल के जी, है ना जी। चरहुन से आए। कराही तिप जही त भक ले चरहुन डाल दिया जी, है ना जी, भारी तेल डाले बर मरत हस। बने सुघर बुड़ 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 करके दबक जही त अइसे करके भाजी ल नीच के डाल दिया जी, है ना जी। अइसे करके ललरहिन बइला डाल दिया जी, है ना जी। कोन चोट्टी चोट्टा मन हमर हंसिया ल सहित दिसे रे? देख गरवा तो भई के वो सर्वे करे। चल दे दे। हाँ, अइसे करके नून ला पुरपुरवा के गलन दिया जी, है नी जी। हाँ, अइसे करके कछुला तिपा के भक ले तेल डाल दिया जी, है नी जी। भागा कूदा रे, भागा रे। हाँ, अइसे करके डोला डोला के भीतरी में घुसेर दिया जी, है नी जी। तो हाँ, अइसे करके तोप के मन के चुरन दिया जी। अब जाना तो हमर समस्या ला। मीठा तेरे चेंच भाजी म बासी मीठा तेरे। ये चना संग कुंदरू मीठा तेरे। चेंच भाजी म बासी मीठा तेरे, चेंच भाजी म बासी मीठा तेरे, चेंच भाजी म बासी, चेंच भाजी म बासी मीठा तेरे, चेंच भाजी म बासी मीठा तेरे। ये साग बन के तैयार होगे जी।